झिझिया खेले आइल बिया जिला मोतिहारी, जिला मोतिहारी हो जिला मोतिहारी। ढेर दिन से कोइले रहे सब तैयारी, सब तैयारी हो सब तैयारी। गावत में डिबिया पूत गइल रे, हे पायलावा के झिझिया फूट गइल रे, हे नेहावा के झिझिया फूट गइल रे, हई पूजावा के झिझिया फूट गइल रे, फूट गइल रे। हे पायलावा के झिझिया फूट गइल रे, हई नेहावा के झिझिया फूट गइल रे, फूट गइल रे, फूट गइल रे। रिकॉर्डिंग स्टूडियो हर सीट। नेहावा के झिझिया फूट गइल रे, फूट गइल रे। बेचले रहे नथिया हो जाई के सोनार से, जाई के सोनार से हो जाई के सोनार से। लाइल रहे झिझिया सुगवली बाजार से, सुगवली बाजार से। तब काहे हाथवा से छूट गइल रे, हे पायलावा के झिझिया फूट गइल रे, हई नेहावा के झिझिया फूट गइल रे, फूट गइल रे, फूट गइल रे। नेहावा के झिझिया फूट गइल रे, फूट गइल रे। राइटर सन जीत जाके समझावो, जाके समझावो हो जाके समझावो। माहिर मुकेश तू ही मनावो, तू ही मनावो। करन कुंदन रूठ गइल रे, हे पायलावा के झिझिया फूट गइल रे, हे नेहावा के झिझिया फूट गइल रे, हई पूजावा के झिझिया फूट गइल रे। रिकॉर्डिंग स्टूडियो हर